हेलो जी, राम राम जी सारा ने। कोई आपने मतलब इसी बात सुनी हो या फिर देखी हो भाई, सुणदे के है थारे काना में सरसराहट हो जावे, या फिर मतलब यूं सोचो भाई या किस तरियां बन गई, तो भाई ना सुनी हो या फिर ना देखी हो तो के है, इसी ही घटना आज आपने बतावांगे। जो भी घटना है वा के है 19 मई की है। दो डिस्ट्रिक्टा के है याड़ा मेल है, यमुनानगर का और के है कैथल का। यमुनानगर के एक गांव में भी एक के है पति पत्नी का एक जोड़ा है, यमुनानगर के पास में है कोई गांव। पति भी के है काम धंधा लाग रहा है, जो पत्नी है वा के है फैक्ट्री में काम करे है। तो भी फैक्ट्री में काम करण जावे के है, सुबेरे जावे है, आपका शाम ने आ जावे। तो के है भी फैक्ट्री में काम करने जो उसके आस पड़ोस की जो भी उसकी साथी सहेली है, सखी सहेली है, भी वे के है, वे भी उसके साथ में जावे है। तो भी के है उनके साथ में जावे है और आ जावे है। तो के है भी इन दोनों में की एक 14 साल की नाबालिग लड़की है। इब मन्ने आप न्यू बताओ, कोई माँ अपनी, मतलब अपने प्रेमी के साथ में अपनी बेटी का बलात्कार करवा सके है नाबालिग का? अगर आप सोचा हाँ या फिर मतलब देख भी लेवा तो के है घिन आवेगी, मतलब के है रोंगटे खड़े हो जावा भाई। 14 साल की नाबालिग बच्ची है, उसने तो के बेरा इन चीजा का कि रेप के चीज होवे है। तो भी 19 मई ने जो नाबालिग बेटी थी वा, उस माँ ने पहले तो अपनी नाबालिग बेटी का के है बलात्कार करवाया, उसका मुंह में ते झाग निकलदे रहे, वा चिल्लाती रही। तो फिर के है वा बेहोशी की हालत में जमा बेहोश हो गई थी, जो उसके मुंह ते झाग निकलने लग गए थे। तो फिर के है उसकी हत्या करवा दी। हत्या करवा के ने के है पास के एक बस स्टैंड के पास में फेंक देवे है, जो उसकी डेड बॉडी होवे है 14 साल की नाबालिग बेटी की। तो भाई देख लियो, एक माँ ने अपनी नाबालिग बेटी का किस तरह बलात्कार करवा के ने फिर वा मरवा भी दी। एक माँ ने जन्म देवा, आपा ने अपनी माँ जन्म देवे है, कितनी दुखी होके ने देवे है, या चीज भी थम देखो। और फिर वाए माँ के है आपा ने मरवाण लाग जे बलात्कार करवा के ने, तो के मतलब देखणिया पे बीते कि के सुननिया पे बनी, के रोंगटे खड़े हो जावे इसी बात सुन के ने। तो एक माँ ने भी शर्म नहीं आई कि भी तू के करवाण लाग रही है, तू के करण लाग रही है, 14 साल की नाबालिग या बेटी है। तो फिर के है बाद में वा मरवा भी दी, और मरवाने के बाद के है वा बस स्टैंड के पास में भी फिकवा दी। तो भाई मैंने थारे ते बताया भी था, यमुनानगर के जो ये पति पत्नी है, ओड़े पास में कोई गांव है, ओड़े के ये रहण आले हैं। तो भाई 19 मई की या वारदात है। भाई मैं गांव का नाम यूं कोनी बताने लग रही, क्योंकि नाबालिग लड़की है भैया। तो भाई मैंने बताया था जो ये पति पत्नी है भी, जो इसकी पत्नी है वा के है एक फैक्ट्री में काम करने जाया करती, मैंने थारे ते बताया भी था। तो जो उसकी सहेली है उसमें तो एक है भी वा, उसका नाम है एक रेखा, जो उसकी खास थी थोड़ी सी। तो फिर के है उसके साथ में जावे है भैया फैक्ट्री में काम करने खातर, और उसके गेले आ जावे। इसके गेले मतलब कई भाई दो सहेली इकट्ठी हो जावे तो वा भी कवे है भी तेरा भी किते चल है के, चक्कर चक्कर चल है के, दूसरी कहोगी बे ना भी मेरा तो कुड़ियां चल है। फिर वा कहोगी बे मेरा तो चल है, तेरा भी कर ले तू। के है फंसा लेवे, दूसरी ने और फंसा लेवे है। वा खुद तो गू खावे खावे है, दूसरी ने और खुआण लाग जे है। फिर के है बता भी देवे है, भी जे तने करना चाहे तो तेरे जी में है तो कर ले, अगला तैयार बैठा है। तो यह चीज भी देखो, आप तो मतलब गिर रही है और दूसरी ने और मतलब गिराण लग रही है। तो फिर न्यू है भाई, या रेखा है, ये इस रेखा ने के करया भाई, जो ये प्रेमी धर्मपत्नी थी उसकी, तो उसे गेले भी उसने भी उसका साथ में मुलाकात करवा दी। कैथल के अंशु माजरा गांव की है भाई, उस छोरा का नाम है लाडी। लाडी नाम का छोरा का गेले के है उसकी मुलाकात करवा देवे है वा रेखा। के है फैक्ट्री में जावे है हाजरी लगवा के ने, फैक्ट्री का नाम लेके घर ते जावे है और फैक्ट्री में जांदी कोनी ओड़े ते। तो फिर के है ओड़े की छुट्टी मरवा के ने के है जो अंशु माजरा गांव का यानी कि लाडी छोरे धोरे पहुंच जावे है ये। तो फिर के है भाई उनका आपसरी में दोनों के संबंध बनने लगे, संबंध बनने लगे तो तमने बेरा है भाई जो फिर लाडी नाम का छोरा था उसने जो यमुनानगर की लेडीज थी यानी कि उसकी घर आली थी जो फैक्ट्री में काम करया करदी, उसकी सारी घर की जानकारी ले ली इसने मीठा बोल बोल के, मीठा बोल बोल के ने। फिर के है भी तमने बेरा है जे किसे गेले मुलाकात करे या किसे के संपर्क में आवे है, तो के है सब कुछ वो ही दिखण लाग जा है। जो इसका घर आला होवे है, वो के है इस चीज का आगे फीका पड़ जावे है, उसने ये कुछ भी कोन समझे फिर। तो फिर के है जो वा धर्मपत्नी है उनकी, उसने लाडी तै बता दी जिसके गेले संबंध बने थे इसके, बोली, मेरे एक नाबालिग लड़की है और जो मेरा घर आला है वो काम धंधा करे है, थोड़ा बहुत भी घर का गुजारा चल रहा है और मैं फैक्ट्री में काम करूँ। तो भी के है फिर इसका आना जाना हो गया। फिर के है जो या रेखा थी इसके गेला जाया करदी, इसे के गेला आया करदी वा। तो फिर के है जो लाडी नाम का छोरा होवे है भी उसकी के है डिमांड बनने लाग जावे है। वो जो इसकी नाबालिग लड़की है 14 साल की, उसके ऊपर इसकी गंदी नजर पड़न लाग जावे है। तो वो बोल्या भी तेरे गेले तो संबंध मेरे है ही, जो या 14-15 साल की हो रही है ही, तो इसके गेले भी मेरे संबंध बनवा। उसके ऊपर के है दाब देण लागे जो उसकी घर आली थी यमुनानगर की। तो फिर भी हवस का पुजारी लगा लो या फिर प्यार में पागल लगा लो या फिर कुछ किस तरियां भी लगा लो आप, मैं तो इस चीज ने कहूंगी, सबसे घटिया और सबसे नीचे ही आदमी होगा जिसकी घटिया सोच होगी, वो ही ये काम कर सके है। और जो घटिया सोच की माँ होगी, उसने अपनी बेटी खातर भी कुछ भी कोन सोच्या। फिर के उसती वो कवे है कि मन्ने नी बेरा किस तरियां भी तू तेरी बेटी ने बुला फिसला के मेरे धोरे लेके आ। मतलब या इतनी पागल हो गई थी, इतनी मतलब इसका दिमाग इतना बदचलन औरत या, उसने एक बार भी कोन सोची कि भी तेरी बेटी है 14 साल की, तू तो ये गंदे काम करण लग रही। उसने तो इस चीज में ना घसीटा है। अगर कोई अपने मतलब बेटी खातर इसी बात भी कहण लग जाए नी, अवैध संबंध की तो बहुत ज्यादा दूर की बात है। जो लेडीज सही होगी, असल में तो कोई लेडीज बढ़िया होगी तो वो तो काम करे ही कोनी इसी, और जो घटिया हो भी गी, चल वा खुद गू खा लेगी, फिर अपने बालकां ते तो थोड़ी ना खुआओगी। अगर बात भी करे है अवैध, वो भी अवैध संबंध की, तो मतलब उसकी औकात के है भाई, जो अपनी बेटी के ऊपर भी नजर रखण लाग रहा है, तेरे ऊपर भी रखण लाग रहा है। तो मतलब भाई के है, उसका दिमाग लगा ल्यो या फिर पागलपंती लगा ल्यो उसकी, उसने के है एक बार भी कोन सोची भाई तेरी बेटी खातर के कहण लाग रहा है। तो फिर के है भाई, जो 19 मई ने के है उसने प्लानिंग बना ली भाई, हाँ, अपने पति ते भी कवे है पहले दिन कि सत्संग है ओड़े कैथल में और हम सत्संग में जावांगे। जो मेरी फैक्ट्री वाली साथण है, जो इसकी सखी सहेली है, वे भी जावेगी। भाई आप भी चालो और मैं भी चालूंगी। इसने बेरा था भी घर आले तो नाटेगा नाटेगा, तो इसने बेरा है भी वो नाट गया, तो फिर के है, इसने बेरा था भी यो तेरे ती तो कवे कोनी भी तू ना जावा। तो फिर के है ना, इसने यो हथकंडा अपना के ने अपनी हाँ भरवा ली, भी मैं तो जाऊंगी, मैं तो राम के नाम लेऊंगी, सत्संग में जाना जरूरी है। वे सारी जो लेडीज है उनके भी बालक जावे है, तो मैं इस छोरी ने भी गेले लेके जाऊंगी। तो पति ने भी बेरा कोन था भी कड़े जावे है, कड़े के करे है, तो उसने के है, उसने भी हाँ भर दी, भी बढ़िया जगह पे जावे, सत्संग में जावे, कोई बात नहीं, ले जाएगी। 19 मई ने के है भैया पूरी परमिशन लेके ना अपनी छोरी ने गेला लेके ना के है या घर ते लिकड़गी। बस में बैठ के ना भैया कैथल ते सीधी हंसू माजरा पहुंच जावे है उस लाडी नाम वाला जो नाम का छोरा था। तो भाई के है, जो लाडी नाम का था छोरा, इसका आंदे के है उसके गेले अवैध संबंध बनाया करदा। फिर छोरी ने देख के ना उसकी नीत और भी डिग्गी। उसने के है एक पुड़िया सी ले रखी थी, उसते दे कि या पुड़िया इस छोरी ती सुंघा दे या फिर खुआ दे। तो भाई वा पुड़िया तम भी सोचोगे भाई किसी चीज, कौन सी थी? वा भी के है जो नाबालिग लड़की के साथ में वो संबंध बना हुआ, उसकी जिज्ञासा ने बढ़ा देवे। तो उसकी माँ ने एक मिनट भी कोन सोची भाई तू के करण लाग रही है के नहीं, उसने अपनी बेटी ते वा सुंघा दी। तो भाई के है, उसने अपने हाथ ते खुआ दी। भाई लड़की के है वा खांदे के है बेहोश होगी। तो फिर के है, उसने उठा के ना वो लाडी नाम का छोरा दूसरे कमरे में सुआया हुआ है, जो नाबालिग लड़की थी। फिर के है, वो उल्टी साइड में आवे, दूसरे कमरे में आवे है, और जो वा लेडीज थी उसके गेले के अवैध संबंध बनावे है, और जो रेखा है वा के है एक साइड में बैठी देखण लाग रही थी। तो फिर के है, इसके गेले अवैध संबंध बना के वो के है दूसरे कमरे में जावा, कवे, "मैं तेरी छोरी गेले संबंध बनाऊंगा।" या चुस्की लग भी कोनी, इतनी घटिया और इतनी नीच किस्म की औरत। इसने सारा बेरा कि भी तेरी छोरी गेले गलत काम करेगा और जाण भी लाग रहा है, इसे काम खातर उसने बुलाई भी थी। वा ई मेरे ऊपर दाब पड़ गई भाई, वा कहण लग रही है ये चीजें कि मेरे ऊपर दाब पड़ गई थी भी के है तेरे अवैध संबंध है, वे मैं सारा बता दूंगा। बता देंदा वे, फिर के है इसमें? या ओड़े तो तेरी बेइज्जती कोनी होंदी, तेरी या छोरी मरवा दी तन्ने, ओड़े तेरी बेइज्जती होई है। तन्ने शर्म नहीं आई थोड़ी बहुत? जब मेरे सामने हो तो मैं खींच के रपटा मारूंगा तेरे। इसकी जो आगे और घटनाक्रम है ना, वे भी थम सुनते जाओ। तो फिर के जो रेखा और या थी, ये दोनों के है कमरे के बाहर बैठी होवे है। फिर के है वो उस छोरी धोरे जाड़ा होवे है। तो फिर के है उस छोरी ने थोड़ी सी देर बाद में इतनी जोर की चिल्ली मारी कि मतलब बहुत तेज। तो फिर के है भाई, ये दोनों ओड़े भाजी जावे है। तो वे के है नाबालिग लड़की है, वा उसके गेल अवैध संबंध बनाना लग रहे हैं, तम भी सोच सको हो इस चीज ने। तो फिर के है उसने एक पुड़िया और दे दी कि या पुड़िया और थम इसने खुआ दो। तो फिर उनने के है दूसरी पुड़िया भी हाई डोज नशे की थी, वा पुड़िया भी इनने खुआ दी। फिर के है भी पुड़िया खुआण के बाद के है ये दोनों बाहर काढ दी। बेशरम औरत ने एक बार भी कोन सोचा कि तू के करण लग रही है। तो फिर उनने सोची भाई कई देर होगी, इब लग भी छोरी ना तो बोले ना बाहर लिकड़ के आ। तो फिर के है वे दोनों भीतर जाके देखे हैं तो छोरी के मुंह में को झाग लिकड़दे होवे हैं और पूरी बुरी तरह ते पड़ी होवे है। मतलब वा नशा ओवरडोज दे दिया, उसकी दो पुड़िया खुआ दी थी, फिर तो छोरी के मुंह में तो झाग निकलने थे। आम आदमी तो उस लड़की की तस्वीर ने या फिर ओड़े पड़ी थी उसने देख भी नहीं सकता भाई, उस इतनी बुरी हालत बना दी थी उसकी। तो फिर के है इन दोनों ने देखी भाई, देखने के बाद के है इन पानी प्याण की कोशिश करी। तो लड़की के है होश में कोनी आ भाई, नशा इतना वाला तो होश में किस तरह आ जाएगी? दो दो पुड़िया उसने खुआ रखी थी। इतनी ओवरडोज होने के कारण के है उस उम्र 14 साल की जो लड़की थी उसकी एज भी कम थी, ऊपर तो ओवरडोज उस तै वा के है उठी कोनी भाई। शरीर के है उसका काम करना बंद कर गया और के है मुंह में तै झाग निकलण लग गए भाई। बीपी तेज हो गया, सांस तेज हो गया भाई। लड़की की जो जान है कदे भी जा सके है। तो फिर के है जो लाडी नाम का छोरा है इसका भी होश उड़ गए, यो तो तने के कर दिया। फिर इसने के है अपने बड़े भाई धोरे फोन करया, भी आज तो गड़बड़ी होगी भी बहुत बड़ा, जो मेरा हाथ लगा ले या फिर वो हो गया, ये शब्द अपने भाई तै कहा है इसने, गड़बड़ी होगी बहुत बड़ी। वो भाजा भाजा आया, उसने भी देखा तो उसने भी माथे में हाथ मारा, भी तने यो के कर दिया। तो भाई किमे तो तू शर्म कर ले, इसकी माँ का गेले तो तेरा था ही था, तने इसकी बेटी गेले भी क्यों करया यो काम है? उसने भी इसते इतनी सुनाई, इतनी सुनाई, जो नहीं कहना हो वो इसते बात कही। तो भाई झोला छाप डॉक्टर ही बुला सके, क्योंकि अगर तमने बेरा है जब बड़ा हॉस्पिटल में लेके जावे या फिर बड़े शहर में लेके जावे, जद ते पहले उसका मेडिकल होगा, फिर बाद में उसकी जांच होगी, फिर पुलिस में कंप्लेंट लिखवाई जाओगी, फिर आगे की कार्रवाई होगी। वो भाई इस तरह डरदे के है इन गांव का जो झोला छाप डॉक्टर होवे है वो बुलाया। इस स्टेज पे आने के बाद भी उस आदमी ने सच्ची बात कोनी बताई भी मन्ने इसके गेले यो यो काम करया था और मन्ने ये चीज दी थी। इन्ने एक दो बात न्यू न्यू, तो फिर के है उस हिसाब ते डॉक्टर ने के है भी इसका इंजेक्शन लगा दिया था। जो भी इंजेक्शन लगाया फिर के है या छोरी के है जो 14 साल की थी वा तड़फन लाग जावे है। जिस तरह भी कोई चीज इसके रिएक्शन कर गई हो भी, जो इस चीज खिलाई थी वा डॉक्टर ते बताई ए कोनी इनने। तो भाई इसने कुछ खा पी लिया इस तरह या झाग बगा री है, इसा कुछ इसने डॉक्टर ते कहा था। तो भाई उसकी माँ के सामने और जो वा रेखा थी, जो लाडी था, उसका भाई था, उनके सामने के है इस छोरी ने तड़फ तड़फ के अपना मतलब जी तोड़ दिया था, यानी कि उसकी ऑन the spot मौत हो गई थी, मृत्यु हो गई थी। फिर के है इनके सारे के चौड़े पा हो गए, इनके रोंगटे खड़े हो गए, भाई तमने यो के कर दिया। फिर सोचे है भाई तमने गलत करया या चीज। फिर उनका दिमाग में आवे है भाई या तो तने के कर दी, बोले हो गई, ईब के बहाना मारेगी, गई तो सत्संग का नाम लेके थी वा। तो फिर के है इसने अपने घर वाले धोरे फोन कर दिया कि भी मैं आज कोनी आऊं, तड़के आऊंगी 20 मई ने। फिर के है भी ये सारी घटनाक्रम जो अंजाम दिया था इसने 19 मई ने, तो फिर के है इनने 20 तारीख ने के है प्लानिंग बनाई कि भाई गाड़ी बुलाऊंगा। फिर इनके धोरे गाड़ी भी कोनी, तो फिर उनने के है भी एक जानकार बुलाया सरदार सा, फिर उस हाय हेलो करी भी सारी जानकारी मतलब भी बताया भी म्हारी सबकी जान के है तेरा हाथ में है, तू म्हारी जान बचा ले। तो भी किसे न किसे ढाल के है या छोरी ओड़े लग फेंक के आनी है। फिर इस महिला ने के है अपना पूरा एड्रेस बता दिया, पूरी प्लानिंग बता दी। तो भाई मैं यमुनानगर के फलानी फलानी गांव में रहूं हूँ और इस अड्डे पे या फेंक के आनी है। तो भाई के है आगे का जो बवंडर है, जो भी खेल है, वो अपने आप मैं रच दूंगी। तो इनके गांव के पास में एक गांव है धरोला, इनने प्लानिंग बनाई कि उसके बस स्टैंड पे आपां फेंक देवां जो इस छोरी की डेड बॉडी थी, 14 साल की नाबालिग थी या। उसके बाद के है एक्सीडेंट का बहाना बना के ना घरां बता देवांगी। तो फिर के है भाई ये सारे बैठ गए, वा छोरी की डेड बॉडी रख ली, छोरी की माँ थी जो रेखा थी, के है ये पूरी स्पीड में गाड़ी ने लेके जावे है। फिर धोले दोपहर में फेंक के ने ओड़े ते चले गए फिर ये। तो फिर के है, रेखा भी ओड़े तै अपने घर चली जावे है। फिर के है, जो छोरी की माँ है, ओड़े एक साइड में बिठा के ने इस्तीफे के अपने घर आले धोरे जावे है कि कवे है, भाई न्यू न्यू एक ट्रक आला आया और अपनी छोरी ने फेंक के जांदा रहा और वा अनबोल हो रही है। तो फिर के है भाई, उसने छाड़ देणी सी, चाल भई आपां देखां के होगा, उसका अनबोल हो रही है। फिर के है, इसका पति है वो भी जावे है, देखे है। फिर किसे ने भी के है पुलिस आला धोरे फोन कर दिया। तो फिर के है, पुलिस आले भी इस लड़की ने के है अस्पताल में लेके गए। अस्पताल में ले जाए बाद में तमने बेरा है, डॉक्टर कहेंगे भई पोस्टमार्टम करवाओ। तो फिर के है भई, या न्यू कह थी भई ट्रक आला ने फेंक दी। तो इसे के हिसाब तै भी के है पुलिस आला ने कार्रवाई शुरू कर दी थी। तो भाई इतने के है पोस्टमार्टम की जो रिपोर्ट है वा भी आ जाएगी। भाई कौन था जो ट्रक आला छोटी सी बच्ची ने फेंक के जांदा रहा। पुलिस आले अपनी जानकारी जुटाण में लग जावे है। तो फिर के है, इसका जो घर आला हो, उसका तो भी विश्वास भी कर लिया था इसने, हाँ भई सत्संग में जाण लग रही है, छोरी ने भी गेले ले जाए। उसका तो मन में कोन थी कि भाई या इसी इसी कार्रवाई भी रच जाएगी के। तो फिर इसने अपने पति तै बताया भई मैं बस में, गाड़ी में तो उतरा थे, उतरदे बरियां के है एक ट्रक आला है, उसने टक्कर मार के वो जांदा रहा, ओड़े छोरी की मौत होगी। या बात भी के है पति ने विश्वास कर ली इस बात पे भी। पोस्टमार्टम करवाने के बाद के है इनने अग्नि दे दी उस छोरी की। फिर के है इसने अपनी जो छोरी की डेड बॉडी थी उसके ऊपर चोट भी मारी होगी, क्योंकि इसने एक्सीडेंट केस दिखाना था। न्यू तो भी बने कोनी इसका एक्सीडेंट केस, क्योंकि भई सारे पुलिस वाले निशान भी देखे हैं, सब किमे देखे हैं। तो फिर के है, इनने रात ने प्लानिंग बना के ने उसका चोट भी मारी है भई, ताकि एक्सीडेंट लगे। भई खुद की बेटी ने जन्म दे के ने इसे कुकर्म करे है, वे माँ तो के है खुद ने माँ कुहाण के लायक कोनी। एक बार तो यूं तो सोच लेना था भई तने 9 महीने तो या पेट में राखी, नाबालिग यूं 9 महीने पेट में रखने के बाद तने पाली भी है, पढ़ाई भी है, लिखाई भी है, बड़ी भी करी है, और तने 1 मिनट में उस छोरे के कहने ते हवस का पुजारी जो भी लगा ले, उसके हाथां में तने अपनी छोरी सौंप दी बरियां, एक बार भी शर्म कोनी आई। तो फिर के है भई, उस तै दाग वगैरह भी दे थे, 5-6 दिन की जो भी मतलब बैठा बैठा करे वो करके ने इनने फिर के है हवन वगैरह करवा दिया 28 तारीख ने। तो भाई के है जो 21, 22, 23, 24 ने के है पुलिस आले चक्कर काटण लाग जाए है, भई सीसीटीवी जो फुटेज हो वे खंगालण लाग जावे है। उस लोकेशन पे के है कोई भी ट्रक आला इनने दिख्या भी कोनी। वे लोकेशन देखे है, या न्यू कहे भई मैं सत्संग में गई थी। फिर के है जो कॉल रिकॉर्ड होवे है वे लिकड़वाए जावे है। तो फिर के है सत्संग की इसकी कोई लोकेशन दिखावे कोनी, जो या जिसके साथ में संपर्क में थी उसका दिखावे। फिर के है या 28 पुलिस आले ने इससे पूछा भाई, तो भाई जो या बताण लग रही है इस ढाल की तो कोई बात ही कोनी। उसके पति ने भी जाके कवे है पुलिस आले, भाई जिस टाइम पे तू न्यू कवे है भई ट्रक आला बगा के चला गया, उस टाइम पे तो कोई ट्रक आला आया है ही कोनी। सीसीटीवी फुटेज में हमने सारी देख ली। तो फिर यूं पुलिस आले भी सोचे भई घणे चक्कर ना काटां, भई नाबालिग बेटी थी, इनका भी दुख है, घणी तंग ना करां। तो फिर इसका न्यू हो गया, भई तेरी तो सच्चाई आणी आणी है, जो इसके गेल बलात्कार करा है तने वो भी आणा है, फिर तेरे गेल के बनेगी भाई। फिर के है, जिस दिन इसकी रिपोर्ट आणी थी उस दिन, आखिरी दिन के है या रोण लाग जे है कसूती भूंडी ढाला, और अपने घर आले ने कहे है कि उस छोरी का एक्सीडेंट कोनी होया था। वे छोरी तो मारी है, उसका हस्बैंड उसका कानी टेढ़ा टेढ़ा देखे भई, उसके भी आंख फटी की फटी रहगी। जो पति अपनी पत्नी पे विश्वास कर रखा था उसने, और वा उसका आगे न्यू कहे भई मन्ने मरवाई है, जो फिर वो उसके ऊपर के बीतेगी भाई। फिर इसने के है सारी बात बता दी भाई, जो रेखा थी मेरे गेल फैक्ट्री में काम करया करदी, उसने एक लाडी नाम के छोरे गेल मेरा संपर्क करवाया। संपर्क करवाने के बाद के है वो मेरे ऊपर दाब देने लग गया, भई तेरी छोरी ने लेके आ, मैं ओड़े छोरी ने लेके गई। फिर इसने के है सारी डिटेल उसका आगे खोल दी थी, अपने घर आला का आगे बता दी थी। तो फिर पति कवे है भई मेरे में इसी के कमी थी जो तने दूसरे का घर देखे और मेरी छोरी भी मरवा दी। भई तने किमे ल्या के नहीं दिया करदा, भई तने कमा कमा के मैं खुआया करदा, फिर भी तने मेरे गेल इसा करया। फिर के है, इसके हस्बैंड ने पुलिस आला तै भी बता दी थी, और पुलिस आला धोरे वैसे भी पोस्टमार्टम की रिपोर्ट भी आ गई थी। फिर के है, पुलिस आले ने या उठा ली थी, रेखा भी उठा ली थी, लाडी नाम का जो छोरा था उसका भाई था, ये के है सारे साथ में उठा लिए थे। तो फिर के है, वा पुलिस आला तै भी सारी बात बता देवे है। फिर के है, पुलिस आले उनती गिरफ्तार कर ले है। भई आप कमेंट बॉक्स में राय जरूर बताइयो कि भई इतनी घिनौनी हरकत एक माँ कर सके है के। तो भई वीडियो ने जितना भी हो सके शेयर भी कर दियो।